बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। नाज़रीन, बलदियाती इलेक्शन के हवाले से मां आहियां तव्हांजो मेज़बान शरीफ़ रिंदाई। तव्हां ॾिसी रहिया आहियो महबूब न्यूज़ नेटवर्क टीवी। नाज़रीन, बलदियाती इलेक्शन के हवाले से पूरी सिंध में सरगर्मियों उरूज ते आहिनि। अहिड़ी तरह कंदकोट में भी सरगर्मियों उरूज ते आहिनि। कंदकोट में एक तरफ़ तो मुख़्तलिफ़ पार्टियुनि पारां उम्मीदवार बीहारिया विया आहिनि, तो ॿिए तरफ़ वरी आज़ाद उम्मीदवार पिण बीठा आहिनि। उन हवाले से कंदकोट के वार्ड नंबर 6 जो आज़ाद जो उम्मीदवार राजा अयाज़ खोसो इन वक्त असां सां लाइन ते मौजूद है। कोशिश कंदासीं तो राजा अयाज़ खोसो सां गुफ्तगू कयूं। राजा, तव्हांखे पंहिंजे प्रोग्राम में असां वेलकम कंदासीं। अदा वॾी महिरबानी ऐं मोहबतूं शरीफ़ रहंद साहब, तव्हां असांखे टाइम ॾिनो, वॾी मोहबतूं वॾी महिरबानी कंदासीं। राजा, इहो ॿुधाइजो त हिन वक्त कंदकोट में जेका सूरत हाल आहे बलदियाती इलेक्शन के हवाले सां जेके सरगर्मियूं आहिनि उहे कीअं हली रहियूं आहिनि? बिल्कुलु अदा, सरगर्मियूं तेज़ आहिनि, सरगर्मियूं हलनि पियूं ऐं असां बि माना हिकिड़े क़िस्म सां संदो ॿधी निकिता आहियूं। जेके असांजा मज़लूम माण्हू आहिनि असां वटि, त माना असांजा जेके इलाइक़ा आहिनि उहे 100 साल खां वठी पुठिते पियल आहिनि। असां पंहिंजे जाइज़ हुकूकनि जे लाइ निकिता आहियूं। इंशाअल्लाह असांजी फतह थींदी। ऐं ॿियो त सरगर्मियूं उरूज ते आहिनि, ॿियूं तंज़ीमूं बि आहिनि। ऐं असां वटि हिकिड़ो रवाजु हले पियो, 2000 खां वठी 3000 में माण्हुनि खे ख़रीद कयो पियो वञे, माण्हू विकिरो थिए पिया। असांखे जेके ज़मीर वारा माण्हू आहिनि असांखे यकीन आहे त उहे माण्हू असांजो साथ ॾींदा। राजा, तव्हां माशाल्लाह ग्रेजुएट आहियो, पढ़ियल लिखियल आहियो, सिंध यूनिवर्सिटी जा शागिर्द भी रहिया आहियो ऐं शागिर्द सियासत में भी तव्हांजो किरदारु रहियो आहे। हिन वक्त कुछ माण्हुनि में शऊर ॾिसो था त माण्हू तव्हांखे छा मोटिवेट कनि पिया? अदा बिल्कुलु बिल्कुलु बिल्कुलु, माण्हू मूंखे जेको आहे त सुठे नमूने सां चाहिनि पिया पिया। या पाण मास्टर ऑफ पब्लिक एडमिनिस्ट्रेशन बि मूं कई हुई ऐं जेको आहे त लोकल गवर्नमेंट मुंहिंजो मेजर सब्जेक्ट रहियो आहे। त असां लोकल गवर्नमेंट जा शागिर्द रहिया आहियूं। जेके असांजा बुनियादी हुकूक जेके असांखे ख़बर आहिनि त उहो केरु कोन थो ॼाणे सघे। ऐं करंटली मां तव्हांखे ॿुधायां, जेका करंटली असांजी बजट आहे उहा 8 लख खां वठी 10 लख रुपया आहे वार्ड जे हिसाब सां। त हू जॾहिं असां पाण जेको आहे 4 साल ताईं काउंट था कयूं त 3 करोड़ 80 लख रुपया था बीहनि। उहे सभु करप्शन जे वर था चढ़ी वञनि। शागिर्द सियासत में सुठो किरदारु अदा कयो आहे। हाणे हिते बि जेके आहे वार्ड 6 में जेको मां कैंडिडेट आहियां, मूंखे माण्हुनि जी मोहबत मिले थी। इंशाअल्लाह हितां बि पाण फतह कंदासीं। अदा जी शागिर्द सियासत में पाण अॻिते हुआसीं, हिते बि अॻिते रहंदासीं। राजा, इहो ॿुधाइजो त हिन वक्त वार्ड नंबर 6 ते कंदकोट कमेटी ते जिते तव्हां बीठा आहियो उते ॿिया कहिड़ा उम्मीदवार आहिनि जेके तव्हांजे साम्हूं बीठल आहिनि? बिल्कुलु अदा, हिकिड़ो आहे पीपल्स पार्टीअ जो पंहिंजो आफ्ताब डार जखरानी आहे, ॿियो जमीयत उलमा इस्लाम जो शबीर अहमद खोसो आहे, टियों पाण कैंडिडेट आहियां। अच्छा, तव्हांजो इतिहाद थी सघे थो पीपल्स पार्टी सां या जमीयत उलमा सां? अॻिते जो तव्हांजो छा प्रोग्राम आहे? अदा बिल्कुलु कोई बि इतिहाद नथो थी सघे, छो त हुतां वॾेरा शाही आहे जेको आहे त गवर्नमेंट जी रिसोर्स पई हले। को कहिड़े हिसाब सां पियो अचे, को कंहिं पैसे जी ताक़त पियो हलाए, को पंहिंजा एजेंट छॾे करे माण्हू थो ख़रीद करे। ऐं अहिड़नि माण्हुनि सां जेको आहे त इतिहाद करण लाइ असां कोन था सोचे सघूं, छो त असां नौजवान आहियूं ऐं असां जेको आहे त पंहिंजे हुकूक जे लाइ निकिता आहियूं। असां पंहिंजे जाइज़ हुकूक ई वठंदासीं हुन खां। जॾहिं असांजा जाइज़ हुकूक असां मिलंदा त असांजो इतिहाद हुन सां थी सघे थो। बाक़ी कंहिं बि हिसाब सां कोई इतिहाद न आहे, जाइज़ हुकूकनि ते इतिहाद असांजो थी सघे थो। अयाज़ खोसो साहब, इहो ॿुधाइजो त कंदकोट जे वार्ड नंबर 6 जी हेतिरी बजट हुअण बावजूदि हिन वक्त ताईं कंदकोट जो वार्ड गंदगी जे वर चढ़ियल आहे। तव्हां उन बारे में छा चवणु चाहींदो? बिल्कुलु अदा बिल्कुलु, अॻे जेके बि माण्हू आया आहिनि उहे असांजे मथां मुसलत थियल आहिनि। उहे जेके जाइज़ माण्हू हुया, जेके लोकल गवर्नमेंट जी ख़बर ई कोन्हे, उहे माण्हू असांजे मथां मुसलत थिया, उन्हनि करप्शन कई। ऐं असांजे माना एतिरे क़दुरु जो असांजे जेके गिटियूं ॾिसो, गलियूं ॾिसो, असांजे घरनि जे दरवाज़नि ते नाली में, असांजे घरनि जे दरवाज़े में बि गंद जो किचिरो लॻो पिया। असां वटि माना को बि अहिड़ो को कमु कंहिं किरदारु न आहे जो उन कयो हुजे। सो इन जे करे असां माना पंहिंजे जाइज़ हक़नि जे लाइ आया आहियूं। अच्छा राजा, ॿुधाइजो त हिन वक्त जेको कंदकोट जो वार्ड नंबर 6 आहे उते तव्हां जॾहिं चूंडिजी ईंदव त तव्हां जेको मंशूर माण्हुनि खे तव्हां छा पिया चओ त तव्हां चूंडिजी ईंदव त कहिड़ियूं तब्दीलियूं बर वक़्तु तव्हां कंदव? बिल्कुलु अदा बिल्कुलु, मां हुनजे लाइ पंहिंजो नसबुल आइन ठाहे छॾियो आहे। ऐं कंहिं बि माना जेको आहे अहिड़ी का एजेंटा कोन आंदी हुजे जेका एजेंटा मूं आंदी आहे। ऐं आउं इंशाअल्लाह जॾहिं चूंडिजी ईंदुसि त आउं ख़िदमत कंदुसि। ऐं ख़िदमत में मूंखे यकीन आहे, छो त सियासत जेका पॉलिटिकल साइंस आहे न, पॉलिटिकल साइंस जी जेका लफ़्ज़ी माना आहे सियासत जी, उनजी लफ़्ज़ी माना आहे ख़िदमत। ऐं असां वटि माना हिकिड़े क़िस्म सां अहिड़ा माण्हू असांजे मथां मुसलत थियल आहिनि, उहे काई ख़िदमत कोन था कनि, उहे असांजे हुकूक ते दाड़ो पाड़नि ऐं असांजा जेके पैसा आहिनि उहे खाइनि पिया। गुज़िरियल टेन्योर में केतिरा जेके बि उम्मीदवार चूंडिजी आया उहे कहिड़ी पार्टी सां लाॻापियल हुया?
अदा ये पीपल्स पार्टी से जो लगातार आए पीपल्स पार्टी असांजे मथां क़ाबिल थी रहा है छो तूं वॾेरा शाही आहे उन्होंने रिसोर्स बि आहे गवर्नमेंट भी उन्हनि जी हूंदी आहे आर ओ खां वठी DRO ताईं हींअर बि असां एतिरे क़दम माना इतमाद कोन था करे सघूं का फेयर इलेक्शन थिए तॾहिं बि असां माना पंहिंजा हौसला ख़तमु कोन था करे सघूं असां अञा बि माना असांजा हौसला पुख्ता आहिनि ऐं असां हिकिड़ो इरादो रखियो आहे त असां हिन जो मुक़ाबिलो कंदासीं। अयाज़ साहब इहो ॿुधाइजो त वार्ड नंबर 6 ते जेको आवाम आहे जेको तव्हांखे सपोर्ट करे पियो तव्हां उन्हनि जे लाइ को पैगाम ॾियणु चाहींदो? अदा मुंहिंजो पैगाम उन्हनि खे इहो ई आहे त भई तव्हां जेके आहिनि हिन वक़्तु जेको असां कल्चर पियो हले न 2000 खां 3000 ताईं अहिड़ा चंद टकनि जा माण्हू आहिनि जेके चंद टकनि ते ई जेको आहे त माण्हुनि खे ख़रीद था कनि असां उन्हनि खे असां पंहिंजे वार्ड जे छेजे उमेदवार वार्ड छेजे बाशिर रवान खे इहो ई पुरज़ोर अपील थो कयां त बाबा तव्हां अचो असांजा बां बेली थियो ऐं हिकिड़ो पढ़ियलु लिखियलु आहे मास्टर पब्लिक एडमिनिस्ट्रेशन जो शागिर्द रहियो आहियां लोकल गवर्नमेंट खे जेतिरो आउं सम्झी सघां थो ॿियो कोन थो को बि कोन थो सम्झी सघे आउं जॾहिं चूंडजी ईंदुसि ऐवान में त आउं हिन जे हुकूक जी ॻाल्हि कंदुसि ऐं आउं जेके लोकल गवर्नमेंट जेकी शयूं अचनि थियूं उन्हनि खां वठंदुसि पंहिंजे वार्ड छे जे लाइ इन जे करे मां वार्ड छे जे बाशिर रवान खे पुरज़ोर अपील थो कयां त ख़ुदा रा पुराणा जेके वक़्तु हुया पुराणी जेके दौर हुई वॾेरनि निज़ामनि वॾेरनि बोताननि जे निज़ामनि खे कढी करे तव्हां हिकिड़े शागिर्द खे हिकिड़े पढ़ियल लिखियल माण्हू खे अॻिते आणो तव्हांजी ख़िदमत कंदो। अच्छा राजा इहो ॿुधाइजो त हिन वक़्तु जेको कंदकोट जो जेको अवाम आहे छा उहो कुझु शौर याफ़्ता तव्हांखे नज़र अचे थो हिन वक़्तु कुझु तब्दीली आई आहे? बिल्कुलु अदा असां त असांजो इलाइक़ो तमामु पुठिते पयल इलाइक़ो आहे हिते वॾेरा शाही सरदारी निज़ाम हले पियो तॾहिं बि उमेदूं आहिनि अवाम में इनशाला उहे सुजाग थींदा ऐं पंहिंजा हक़ वठंदा था। अच्छा अयाज़ इहो ॿुधाइजो त महबूब न्यूज़ नेटवर्क TV पारां ही बलदियाती इलेक्शन जे हवाले सां प्रोग्राम शुरू कयो वियो आहे जंहिंमें सिंध जे मुख़्तलिफ़ यूनियन काउंसिलनि टाउननि जा नुमाइंदा आहिनि जेके आज़ादु उमेदवार हुजनि या कंहिं पार्टी सां रिलेटेड हुजनि उन्हनि सां जेके असां मुख़्तलिफ़ वक़्तनि ते पंहिंजे प्रोग्राम में शामिलु कयूं पिया इन प्रोग्राम जे लाइ तव्हां कुझु चवणु चाहींदो? अदा इंतहाई नेक तमन्नाऊं तव्हांजे लाइ तव्हांजे जेको आहे त पंहिंजो चीफ पेटर्न आहे जेको तव्हांजो साईं महबूब अली जोड़नि साहिबु उहो बि जसल आहे हीउ तमामु बहितरीनु महिनत कयो पिया तव्हां अलाह तव्हांखे हिन जो अजर ॾींदो तव्हां असांजे हुकूकनि जे लाइ ऐं तव्हां जेको आवाज़ु उठायो पिया इन शइ जो अजर तव्हांखे मिलंदो ऐं तव्हांजी वॾी महिरबानी जो असांखे तव्हां टाइम ॾिनो आहे मुंहिंजा दा। अयाज़ इहो आख़िर में ॿुधाइजो त जेको इलेक्शन जे ॾींहं ते अक्सर करे ईअं ई थींदो आहे त मुख़्तलिफ़ पार्टियुनि जा सपोर्टर पाण में अटकी पवंदा आहिनि ऐं पोइ नंढियुनि नंढियुनि ॻाल्हियुनि तां उहे जानी नुक़सान ताईं पहुची वेंदा आहिनि तव्हां उन्हनि पंहिंजनि सपोर्टरनि ऐं मुखालफ़नि लाइ को पैगाम इन हवाले सां ॾियणु चाहींदो? अदा बिल्कुलु सियासत आहे सियासत सभु जो हक़ आहे जमहूरियत आहे सभु जी सियासत में माना सिंध ज़ाती मुफ़ाद ऐं ज़ाती दुश्मनी न हुजणु खपनि हर को मुक़ाबिलो करे सघे थो सियासत आहे ऐं पंहिंजे जेके मुंहिंजा सपोर्टर आहिनि जेके मुंहिंजा जेको आहे त चाहींदड़ आहिनि मां उन्हनि खे इहो ई चवंदुसि त बाबा मोहबतुनि खां सवाइ ॿी का बि शइ पता न आहे करणी ऐं पंहिंजे हुकूक जेकर वठिणा आहिनि त उन्हनि जे लाइ असांखे माना जेको इलेक्शन जे ॾियारे अची करे पंहिंजो किरदारु अदा करिणो आहे बाक़ी असां हिननि जहिड़नि खे या झटनि मां का बि शइ माना असां हिननि शयुनि ते यकीन कोन था रखूं इहे असांजा हल न आहिनि अदा। वॾी महिरबानी राजा अयाज़ खोसो पंहिंजो क़ीमती वक़्तु महबूब न्यूज़ नेटवर्क TV खे ॾियण लाइ। नाज़रीन असां सां हिन वक़्तु प्रोग्राम में शामिल हो कंदकोट वार्ड 6 जो आज़ादु उमेदवार नौजवान राजा अयाज़ खोसो सां मौजूदु हो जंहिंजो इहो ई चवणु आहे त अवाम हाणे सुजाग थी चुको आहे वॾेरा शाही मां तंग जी चुको आहे छो त हुन काफ़ी सिंध यूनिवर्सिटी में बि हू सियासत में पहिरियों नंबर रहियो आहे हुनजो चवणु आहे इंशाल्लाह पंहिंजे इलाइक़े में अची करे पिणु ग़रीब ऐं जेके ॾुतरियल माण्हू आहिनि उन्हनि जी ख़िदमत कंदासीं। ईंदड़ प्रोग्राम ताईं पंहिंजे मेज़बान शरीफ़ रिंद खे इजाज़त ॾींदा। अल्लाह वाहे।